पतो नहीं है का? अपनी आते जे बगल में नचनाई आउं ने, नचनाई। तो क्या तो हमें देख भी जाने हम, नहीं? अब देख भी ना जज्जे का। कम हुए आने गाँव जाने, तई तो जहाँ देख भी ना जज्जे का। हमें भी जाना। तो नहीं जाने ना, तो लुगाई जाती हैं हमारे, देख फालतू को मुँह ना चला गए थे, ठीक है? वो तुम तो कत्तो के लुगाई नहीं जाती, लोग वही लोग वहाँ जात होत। वो तो लोग वहाँ 17 भरने की नाटक करें ला, तो साजो लगत का बंगे बिटिया जात में, मुझे तो बता दे। ये काम खाली वो लड़कन किया, लोगन किया, मुंशीलन किया, ठीक है, लोगन की नहीं। बात माने गई, चार्ज तक ले जो मौसम ना पसा दे, कि नहीं तो हम तुम्हें पसा दे कर देना, लठ मार मार के। आयो रे माँ। लगी कछु भा गाँव में मोह जाने, मोह जाने, ते जहाँ जी के जा मोह जमा बैठी जाए। तुम नहीं बैठी रहे, तुम तो खुद जा रहे। तो मैं तो लायक का है, मैं तो फैया दुनिया भर में। तो तुम्हें कहो लोग मन को देख ले। अरे यार तो नचना या तो देख यार तना मन तुम्हें का भाव जा। तो का देखने तुम्हें? का के लाने आदमी बुलाओ, देख भी के लाने तो बुलाओ। हाँ, उनके ते भीड़ ना लगे तो भी का कहे कि बताओ आदमी आए नहीं है देखने के लाने। वो चिकुन नचे, वो लगा उनके ते भीड़ ना लगे तो वो का सोचे कि इनको बेभाई ना कहानो, हैं? जब तो आदमी जुड़े नहीं है। और लोगों ना देख के वो का कहे कि देखो तो री गाँव की लोगाई लोगाई थी देखबे के लाने। जो का, जो कौन सा मतलब है? अच्छा, तुम लोग मन है दिखाऊं नहीं उतना वो। ये बात लोग मन की नहीं आता, ठीक है, लेकिन ये सब काम हमन किया, तुमन की नहीं। ये तो कौन गलत काम नहीं करने, खाली नचाई देखने होगा, सुनो, ज्यादा तो हमें कौन सा गलत काम करने, हमें भी तो देखने हैं। तो बाप की हर जब काट जाते तो दद्दा हराने, भज्जा हराने, जेठ में सबई तो लगने तो कुल लगत को है। पूरे जेठ लगत, देव लगत, ससुआ लगत, गाँव मोहल्ला के। कदर दो भज्जा घरे नहीं रात का, सो कर हम घरे नहीं रात का। तो घरे तो रात है, तो ते आड़ माया था काऊ, ते तो अपने ही भर आने, होते तो वादो गाँव आने, तो का कहे यार के फलनवा की बहू देखो तो कैसी फेंकती होते। ज्यादा मोने चला गई हमारो, ठीक है? इतनी राह, उतनी राह करी, हमारो ज्यादा एक्स्ट्रा बनने की जरूरत नहीं है। और मैं बता दे, ये चलो जाओ, और लोग छुपे आ जाए ना गलती से अभी तो भगवान कसम उतना ही मारे, उतना ही आदमन के सामने। ठीक है, तो कम है नहीं है, लेकिन पी पा के तो मारे के तुम्हारी भी खाल पटा ले, भी मारत मारत हम। बता रही हम जितने सीधे दिखाते ना, बोली सूरत से तो मर गई ना, लाइट आ गई, पानी भर ले अच्छे से, ठीक है? पानी भर ले, पानी पी ले ना पहले। पानी भर के मोटर बंद कर दे, बाय बाय उजा तो भाई। नहीं करने। हर धरती में पलक नहीं देने अटरिया बेचा। और लगे दुदुम, दुदुम। मजा आ जाए। बस, अब ऐसे हो गई तैयारी। तैयारी तो बस कबे करने। वाह। दुनिया में अब क्या मतलब है? जा गई दद्दा। हाँ। अब जैसे कि विवाह तो उनकी कुल है, हाँ। और रिश्तेदार भी आउन हैं कुल से। तो जा काती कि मैं वो जाना तो नचनाई देख भी, तुम खुद बता दद्दा जी, और तन मोह अब देखिए, वाह कैसे जे, अब वो तो जैसे मैं नचा हूँ, हम वो मतलब तुम्हारा तो मतलब उन्हें पहले से साई तुम्हें तो दे देने की भज्जा तुम अब नचाओ भी बारे यार। हाँ, हाँ। तो तुम्हें तो नचाओ नहीं, अब बात हो ना तुम्हारा 17 ढंग देखे। अब अच्छा लगन लगा, कहना कि तुम्हें कहूँ ऐसी कुलाट खाने, कहूँ वैसी खाने, हम तो लायक कहाँ से भज्जा पैदा की पछाई हो देखा थे। देखा थे, सही बात। बाप बेटा की तो सब चला, लेकिन बंगुन बेटियन की नहीं चला था। रोक दे हूँ मैं, रोक दे हूँ, रोक ना बज्जो, दद्दा, बिल्कुल ऐसो रोक, यो के घर से बिल्कुल कदम न रख जावे। हमने बता दी, अगर हमारी उते बदनामी भई, अगर कोऊ ने कही के देवेंद्र की घरवाई ते आई थी देखबे के लाने, और कौन ने ठूसा लो मार दा गया उमें, तो भज्जा बा है कि हमने बता दी थी। अरे अपन शटर लगा के मैं ताव लगा दें सीताराम, कराए भी मिल ही नहीं है। तुम्हारा ऊपर है, चाहे तुम जानो, चाहे वह जाने, अच्छे कान खोल के समझा दो, जो हमने बताया, पागल है क्या? अब जो ना लगे कि मौसा से उधर देखो, दांका दे बेटी को, मैं कहाँ जाऊँ? मौसा तो कहती है ऐसे कि मुँह तो जाने, जाने और मैं कछु नहीं जाना। अब मुँह डालने हैं, सो हाँ, चलो जा। अरे, तुम्हें तो चढ़े जब गलत। ले। अब का मैं पहलू पहले नचा रही के सास की बूढ़ी हो गई, नचाओ, नचाओ। मैं खुद बूढ़ा होगा। हाँ, हाँ भैया, को है? क्या करते हैं? ओए! अरे वो तो बैठे यार। जो कही? हाँ। नमनते हैं ना सब जगह, सब जगह है। ये तो ही अपनो, ये तो ही फंक्शन चल रहे, ये तो ही सब है। और तुम तनक अपने ताम झाम लेके आ जो, ढोलक बजनिया सब टन्न होके, ठीक है? आवने हैं। दो हैं, नचनाइन दो। हाँ। ठीक है, पूरे मतलब फुल फिट पर पीने खाने सब कछु होने से वो हम हैं। एक सनी को लो, दो धाका लगा फिर लो, ठीक है? आओ। हाँ। भैया सनी के से ना चूक जाइयो। हाँ, तो मैं काहे के सनी डूंगन में हाथ देना, डूंगन। हाँ, से सब होत रहे। वो बे हैं, देवन के घर से हैं। आओ, उन्हें कह दे तो ना अलग से। अच्छा, अच्छा। काहे के फिर आ लुगाई इनके काम है। अच्छा। हैं? ए भाभी, जो कही, तना वो तो घर जाते तूने मन है ना, ठीक है? और बाई जो आई जो ना, तना को तो बाई I है, रिश्तेदार नहीं सुने सामान ने, तना पंगत अंगत करवा ले तू। ठीक है? ये तो मना करते। तो भोजन भजन करके भले आ तू अपनी, जैसे बड़ा बिरयानी ना, तो बिरयानी देखने, खाना पीना खा के आ जाए, तो इतना हमें भी लगे कि हम आई हो। ठीक है? तो जल्दी आ जाए, सुबह 4 बजे से काय के मुँह न चाहे। फिर अपनी ढोक भैंस में लगा उठा, चाह जो कहता। मेरे पापा एंड बजाती थे, समझ नहीं आती। सास के निमंत्रण दे दे, गोड़े टूट जात। अब आज हम खाना रात के नींद रहेंगे, लेकिन बस नहीं है। ए, लग गए। हाँ। क्या भाई? हाँ भैया। अब आई होवे निमंत्रण है इन लोगों को। अच्छा। जो तुम्हारे सामने टेंट नहीं गड़ो। आओ गड़ो है। अब नाम का है, बता। हाँ, चलो ठीक है, हैं? स्वीकार सब जने आज जो अबिकाते चूल से दे दज्जो। हाँ। सब खलवा ले आउने। तो मतलब माँ चूल्हा लेके आउने हमें? अरे माँ चूल्हा टाठी बासन सब लेता आउने, ले आउने और खाने होता ही। अच्छा, ठीक है? हाँ, हाँ। मतलब केबे को सब खलवा होता जो। एक बहू ना बचवे, बिटियां सब। और जे हमारे दो बचे तो भैंसियाँ। अरे तो उनके लोगों का भी चाय भी दे देगा। अरे तो का मतलब, तुम नहीं कहते सब कछु? अरे यार, तो चूल से जो कहो कि जितने घर में सदस्य हैं, सबको निमंत्रण है। अरे तो दो पत्ता अलग पहुंचवा दे, जो आप भैंसें बंधी हमारी। अरे यार, तुम्हारी भैंसियाँ ना खा भी नहीं, मैं रखता कमाऊं। दो पत्ता भिजवा दइयो। अरे यार, तुम क्या बात कर रहे? 2 रुपया भाई, हमें कहा तुम उनकी सब लो लेता जो मैं कहा, चलो हमारा कहा यार, हम तो खवा सर निमंत्रण दी फिर जो जा, हमने चूल को था तो उनकी दो भैंसियाँ हैं यार। और कल के दिन अगर तुम्हारा दो में आ जावे तो फिर? तो हमें ना खवाओ नहीं हाँ, ऐसो तो अपनी राय ऐसी भाग तो, चूतिया का खवास है। अब तुम शांत रहा, हमें भौजी बुलाए। अच्छा। क्या भौजी? जो कही लाला, हाँ। नचबे वाले की हमने। अरे देखो तो भौजी, नचबे वाले से क्या करना तुम्हें? तुम तो आ जाइयो, क्या गाँव है? एक गाँव है, दो गाँव है, तीन गाँव है, चार गाँव है। अपना देख लियो से मतलब, हम तो दोनों वैसे के दो गाँव ने, वो अच्छे हैं बिल्कुल, एक बुरू बधाइयाँ हैं। ठीक है, आ जाना, हम दो तीन मिनट में स्टेज पे। हमारे भी तो गुस्सा होते, मना कर गए थे, कत्ते की अगर हम होते दिखा दे, तो गोली काट दे। अरे तुम देखो, तुम तो दिमाग को यूज करेंगे, दिमाग को। मतलब, बिगड़ दे हैं, तुम्हें पची तो हमने कह लो, साड़ी चेंज करके हमने घूंघट डाल के बैठ जाना। उन्हें क्या पता हुआ है, सब उनकी जान तो रिश्तेदार नहीं है बैठी। कत्ते ही भाई है का कोई नहीं। हैं? भाई बैठ जाना है, हाथ पाँव से तो छीना नहीं ले। टेंशन नहीं लेना होता ही, हम मिले हुए हैं। कछु हुज्जे तो हम तो हैं, के लिए लायक वाले कहा तो। देखने को सबको मन हो तो यार, ऐसे तुम्हें आ जाना। बस तो होता ही मिल रहा है। Bye bye. सुधरवा लेते, कछु पैसा लगते। जब तो गर्मी में था, दही रात। ओ बाप रे, जो कूलर की जा धारी गिरने पर। लाई तो गई। ये बोल। राम, राम, राम। दद्दा ये। हाँ बेटा। देखो, हमारी बात सुन लो तुम अबे। काय सुनाओ? जो जौन भी होते बे नचबे वाली आऊं ने। हाँ। बे जे हैं सो हम भी जे भी देखबे। हाँ। ओते जौन जो इते बगल में वो टेंट लग रहा हो। उधर का करने तुम्हें? बे जे हैं सो हम भी जे भी जनता को ना जे है, खुद तो जा रहा है, हम बड़े बड़े बतका के भी लगे। काय वो तुम हमसे का कहते हो? जा रहा था 10 मुँह जाने। का मतलब हमें जाने तो पता नहीं हमने। का हम ना मतलब देखबे को कोनो कोई अपने नहीं देखा। छत पर देख लग। बे कत्ती को देखना ही नहीं है। छत पे पैरा, कौन पट्टी जा आँखन में लगा दे। छत पे हुए काऊ देखा जाना नहीं दद्दा। देख तो। और का दद्दा, जौन जे रिश्तेदारी में आवती और जौन जे गाँव मोहल्ला की हमें देख में चली जाती, वे उन्हन के कोनो सास ससुर नहीं तो हमारे जो मूड़ मटकावा चल रहे, उ सैया का तू लड़का। के देखो दद्दा, के धीमे दद्दा हाउ कह देवे, हाँ? उन्हन की वे लुगाइयाँ ही नहीं का। हाँ, तो हमारी बहुआ नहीं जाने, सो को सुनने ही के। लड़का ने जैसो कही, वो सो काम करियो। और ठिकानवा के मैं तीन टेढ़ को मोटर वो मिलने के कैसो मिला। अच्छा लगे मुँह के मुँह बहू देख रही। तो का वो जरूरी है क्या? अरे, जब हमने 15,000 रुपया दिए तो पैसा आपट ने। ये सोने चाहने हमें। तुमने दे दिए काऊ? अरे, उन पड़ोसी ने दिए सो मुँह, ये गई जाऊँ मैं का है? तो पड़ोसी की आना ही सो तुम कहाँ जा रहा है? अरे, कहाँ तो मैं कहना चाहूँगी। अब जब सीखे हैं तो जाने ही है। जाओ सो अपनी रोटी पानी खाओ, छत पर पड़ रही हो। पल्ली गद्दा बिछा के। पड़ रहा है। और जे की ना मैं जाना है। का? गर्मी में उठा जाओ, हम एक पंखा ही लगने। तुम्हारा लड़का है, हमारा दुष्टी खड़ूस। वो चा बहू है, ये बता। ओहो! लगो, लगो ताड़े। भाई, कहाँ भई थी वैसे रात भर? कितनी रात भर? रात भर। हमें तो 4 बजे आ गए थे। 4 बजे तो हम गए ही। अच्छा, माने गई थी, लेकिन आ गई हकीकत सामने। जब हमने तो मना करी थी, जब मना करी थी तो यहाँ पे कहाँ गई थी, पहले जो बता दो तो। तुम काऊ के संग नचते सो? हम तो दुनिया करत, ते कहाँ गई थी? तू काहे नचे? कहाँ गई थी? हमें जो बता, कहाँ गई थी? तुम काहे नच रहे थे ओके संग? तो नचाई देखबे मोई गई थी, हैं? तू क्यों ना गई थी? हमने तोसे मना करी थी कि जाने नहीं है। फिर कहाँ गई थी? फिर कहाँ गई? गई कहाँ ते, गई कहाँ? कहाँ गई? हमें जो बता। तुम कहाँ गए थे? हमने भी तो मना करी थी। बता हमें ते। हमने भी तो मना करी थी तुम्हें। हम तो ये नहीं कहते, हमने पहले कही थी कि हमने तोसे मना करी थी, तो तू कितनी लेकर देखा थी, हैं? आदमी का कहे कि फलानवा की बहू आई थी, फलानवा की घरवाली आई थी, नचाई देखबे की लाने। और बे लोग नहीं आती थी होते। कौन? सुबह हती थी तो हम तो कहा चाची की हुए, हमें अपनी घरवाली नहीं पहुँचाउने, तू फिर तक कहे गई। तो ऐसे तो हम क्या है चाची, चाहे कोई आदमी हो, हमें नहीं पहुँचाउने अपने आदमी। सबके दबे यार, हम नहीं रहा दब के, ठीक है? तुम्हें भगने सो अबे भग जा, जा अपनी माँ की भग जा, हमें नहीं है जरूरत तुम्हारी। राने यहाँ तो दब के राने, अनंत एक आते हैं, काट के फेंक देबे कोनो नावा में। फेंक दे, जो तो तुम चाहते ही हो, मैं दूसरी राख लेबो। हमें काटने नहीं है ना, हमें जा बासी हत्या ला देने हैं, ठीक है? तुम्हें जाने सो अपने घर चली जाओ। दद्दा, दद्दा, हम तो नहीं दद्दा। शर्म नहीं है, तुम तो बाप बेटा खुद तो दद्दा चंगा मुँह मार के आ रहे हैं। हम देख ही लेबे को सोई बड़ा है। इतना मुँह कम चलाना तो हम बताओ तो जा, तो जीभ पटा के मार फेंक देंगे। फेंक दो सो। आओ तो। ते तो फेंक रही कि हम मर जाएं, हम जेल चले जाएं। जो अबे नहीं जाने। आए होगा। जब मैंने मना करी थी, फिर काहे के लाने गई थे, हमें वो जो बता। ना जाना चाहिए। मैं खुद भी देखा था, रावत, मैं की लगा तो मोई बहू सी है। तो मैं अब तो चार जने में मैं का कह जाऊँ, बताओ? हैं? तो ये समझाओ ना, कि आगे से ऐसी गलती कर है। अब जानी जानी, अब समझाओ। तुम समझाओ। कर है बेटा गलती। हम तो सीधी सी बात, जा जाना, ना जे जाते सो ना हम जाते। तो ई को मतलब मैं आगे जा सो ते आगे भी जे कोई देते हैं। नहीं, नहीं बता, आगे जे है। बेटा हमें सब में ना लग जाओ, सब में, ठीक है? भगवान कसम काट के फेंक दे और कुआं हवा तक ना लगे कि देवेंद्र की घरवाली कहाँ गई। इतनी बड़ा है। हमें तो ये जाने, ये जाने तू का हमें लगत जो के मारने कूटने ना ज्यादा, ठीक है? लेकिन बढ़िया गोला तो फोए जैसे बैठी रही जो भाई। जानी का बना क्या हम ना जे अभी। अब देख लेंगे कछु बुरा हुआ होगा। हाँ, बहुत कछु बुरा होगा। वो तो यार आदमी चाचा कहते कि देवेंद्र की घरवाली आई, देवेंद्र की घरवाली, वो हमें जो सब सुनो नहीं जात। अच्छा, ये तो देवेंद्र भाई की लोग आई दिखाई थी, सब पे अभी तो आई थी मारे की। तो हमें नहीं तो सुनो जात, हमने बता दे ना, हम पे तो बर्दाश्त होत कोई, हमारे ऊपर उंगलियां उठावे। लखन भाई साहब की पुष्पेंद्र लाला की भी आई नहीं थी। तो दुनिया की लो जावे, ठीक है, लेकिन हमें अपनी है नहीं जान देने तो नहीं जान देने। तो एक भाई की बात समझ में का नहीं होते, कहते जे है ना, कहते ना जाबी, कहते ना जाबी, जे है, कहते ना जाबी। अरे भी देवो सुधा दे पुराना छत्ता तो। किन जाबी? देख, देख, पुराना छत्ता तो सुधा दे भी। अब कहते उनकी लाश ही निकाल दे, अभी से गुस्सा में चढ़ गया हमें से, हमारे पे तुम्हें पता ही रहा। मैं कहा, बाल ऐसी है, कतर रही बिल्कुल। हैं?